उठ ना रे, खेती किसानी के दिन आगे बेटा, अब बेरा उगत ले सोबे त कइसे बनही रे? अरे उठ ना रे जिछुट्टा, का बताओं रे, माँ कसम जल्दी उठ नहीं के घर में ताला लगा के भग जाहूँ, तहान सुतत रहिबे दिन भर। अई गुलपिया, कहाँ जात हस वो बिहनिया बिहनिया ले? चाय पत्ती ह सिरा गे, तेखर सेती दुकान जात हों मंटोरा। चाय बिना मन घलो नी माने वो। आगी लगे तोर चाय म वो। दिन भर चाय, दिन भर चाय, दिन भर पियई वो। जादा चाय झन पिए कर वो, जादा चाय पिए ले ना सेहत बर हानिकारक होथे वो। का करबे बहिनी मंटोरा, बिन चाय के मोला कहीं नी भाय वो। कोन जान तुमन ला कतेक चाय पिए के मन लगथे ते, हमन तो पीबे नी करन। ओ कोनो कोनो दिन सगा सोदर आगे त अउ कहीं कुछु तभे बनथे हमर घर चाय, अइसे हमन चाय पीबे नी करन। कंजूसनिन गतर के मनखे, तुमन काला चाय पीहू रे? चाय, चाय, बने ढंग से साग भाजी घलोक नी खाव। अई, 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 का साग भाजी नी खान वो? बिना साग भाजी के कोन खाना खाही? कइसे, कइसे गोठियाथस वो गुलापिया? तोर बुढ़ापा जीवन आ गे, तोर मतिस थटिया गे हे। देखे हन, देखे हन, हमन ला झन बता। खोइला, खोइला खावत हो, हमन ला बताबे रे। तुमन तो भारी हीरा मोती ल खावत हो रे, बंचा। तुहू मन ह तो कोनो दिन तो खोइला ल खावत होहू ना। हमन वइसे खोइला वोइला ल नी खान रे, तोरई मुंह के। हमन रखिया बरी, अदौरी बरी, अइसे अइसे व्यंजन खाथन रे, खेबड़ी नी तो। खाए बर जरी खोइला, बताए बर रखिया बरी, पिए बर लाल चाहा, अउ बताए बर दूध चाहा। तोर कतका करों बखान रे मोर ललिया हा चाहा, जय होवय तोर ललिया हा चाहा, जय होवय तोर। तोर कतका करों बखान रे मोर ललिया हा चाहा, जय होवय तोर ललिया हा चाहा, जय होवय तोर। वाह रे ललचहीन, तोर लाल चाहा हा एक दिन तोर परान ल लिही रे। वाह रे छुछू मुंह के, तें नी जानस का रे? आदमी हा चाय बेच बेच के प्रधानमंत्री बन गे तेन हा। वाह रे वाह, खेबड़ी, तहूं कहीं बन जाबे का रे? महूं हा चाय पी पी के कहीं नहीं ते छोटे मोटे पद में त आ जाहूं ना। यहाँ उम्र में का बने के इरादा हे रे खेबड़ी? एसडीएम बने के इरादा हे, बना देबे का रे? तोर शरम नी आय रे, तोरई मुंह के, रंग रंग के गोठियाथस ते। ये हे, कहाँ चल देस मोर जोड़ी? नहीं रे गुलापिया, अइसे नी रोय बहिनी। त कइसे रोथे बहिनी मंटोरा? हाँ, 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 अइसने रोथे का बहिनी मंटोरा? वइसे नी कहत हों रे, तोरई मुंह के। ते बोलना का चाहत हस बहिनी मंटोरा? मैं मोर बेटा बहू के मारे परेशान हों बहिनी गुलापिया। चल तो तोर डहर दुख सुख ला गोठिया लूं कि बइठे हों, त तहूं ह रंग रंग के गोठियाथस बहिनी। मोर जी ह एकदम उदास लग जथे अइसने में। अई, बने तो खावत कमात हे रे, अउ का परेशान हवस? बिचारी बिचारी मन ह उगत ले बूड़त कमावत हे, अउ परेशान हो किथस, तो शरम नी आय रे मंटोरिया? अई, काला कमावत हे रे? अभी तो सुत के नी उठे हे, अउ यहाँ दे खेती किसानी के दिन ह आ गे हे। अइसने करही त कइसे बनही बहिनी गुलापिया? काला बताबे बहिनी मंटोरा, हमर घर टूरा ला कहीं किबे त एकदम आँखी ल पड़ेल के देखथे बहिनी, रोगहा गत्तर के हा। अई, ओ टेपरा टूरा सन्नाटा हा वो। हाव बहिनी, रोगहा ह एकदम मुनु बिलई बरोबर देखथे रे, मोर जी ह सुटुक ले हो जाथे बहिनी मंटोरा। भइगे बहिनी गुलापिया, आजकल के लइका मन ला कहीं नइ बोल सकस वो। चल बहिनी, जावत हों या, चाय पिए बिना ना मोर चोला एकदम छटपटाथे वो। हाव, ले जा बहिनी, मस्त मलाई मार के चाहा ल पी। पाको, अरे पाको, उठ ना रे, खेती किसानी के दिन आगे बेटा, अब बेरा उगत ले सोबे त कइसे बनही रे? अरे उठ ना रे जिछुट्टा, का बताओं रे, माँ कसम जल्दी उठ नहीं के घर में ताला लगा के भग जाहूँ, तहान सुतत रहिबे दिन भर। का होगे बड़का दाई, एकदम चिल्लावत हस? तोर आँखी ह फूट गे हे रे रोगहा, यहाँ दे 8 ह बज गे हे, अउ ते अभी सूत के उठत हस। मोर तो आँखी दिखथे बड़का दाई, ये दे ते आघू म खड़े हस, अउ तोर चिपरा बोहा हे। ओ तोर आँखी ला, अउ ते नी दिखत हे किथस। घड़ी में 1:30 बजे हे, उहू दिखत हे, अउ ते आँखी फूट गे हे किथस। घड़ी तो सेल खतम हो गे रे रोगहा, काला देखथस ते? हाँ, वो भोरहा हो सकथे, लेकिन मोर आँखी ह दिखथे। अरे जा रे खप्पर चट्टा, खेती किसानी के दिन ह आगे, खेत कोती जा, कांटा खूंटी होही तेला सब साफ करके धान वान ला बो डर। लेकिन बड़का दाई, तोला अतना समझ नहीं हे वो, अब मोर बिहाव हो गे हे वो, अब एक आध कनिक इज्जत से बोल ले कर। अइसे का? आ मोर सुग्घर अकन ले पड़वा, तोर कोटना म पानी पियाहूँ। नहीं बड़का दाई, ते बेइज्जत ही करते रहा, अतना इज्जत के का करहूँ वो? आ त खेत कोती जावस नहीं रे, जांगर टूटहा रोगहा गतर के, अउ तोर डौकी ल घलोक लेग, उहू सूत के नी उठे हे। अइसने में मन ह इज्जत कर किथे, त मैं इखर कहाँ ले इज्जत कर डरहूँ? जय हो, जय हो बड़का दाई, तोर जय हो, जय हो, जय हो। तोर सन नइ पुर सकों मोर दाई, मैं जात हों खेत कोती उधार, भूखे लांघन पड़े लूँ, लेकिन मैं तोर सन नइ लग सकों दाई। चंदा, ए चंदा, उठ रे, चल खेत कोती जाबो। बड़का दाई एकदम भड़क गे हे, एकदम बखान बखान के मोर परान ल हेरे बरोबर कर दे हे। ये ह जानवर बरोबर सुतत हे, एला कइसे उठावत कोन जाने? अरे उठ ना रे पगली, बड़का दाई आवत हे, तोर बखान बखान के तोर दिमाग ला खराब करही। तहन ते मोर दिमाग ला खराब करबे, तोर बड़का दाई अइसे किहिस, वइसे किहिस किके। सबो डाहन ले मरना मोरे हे सारे ला। नहीं भैया, एला नहीं, एला नहीं, वो गुलाबी कलर वाले दिखा ना। एखर काय नवा परेशानी हे रे भाई, सपना वपना देखथे का गा? हाँ, उही वाले ला। एक नंबर हे साड़ी हा। के पैसा लगाए हो भैया? 1000? अतनी सस्ता नी लेंव, बने 4-5 हजार वाले दिखा ना। हाँ, हाँ, ले ले, ले ले, ले ले। अई, एकदम मस्त हे साड़ी हा वो। कतेक पैसा लगाए हो भैया? 8000? हाँ, हाँ, एकदम मस्त हे। एम कुछ कम नी करो? अई, डिस्काउंट नी होय भैया? ले, कहीं नी होय। चल, इही ल पैक कर दे। वाह रे, तोर अइसी के तइसी, 8-8 हजार के लुगरा ल पहिनबे रे। अब ए दारी मोर घर वाले ल धर के आहूँ भैया, बने 10-15 हजार वाले साड़ी दिखाबे, चार पांच ठो। शुक्र हे भगवान के, झन तो ये सपना देखत ददा, हकीकत में रहितिस त एकात एकड़ डोली ल बेचे लग जातिस, तइसे लगथे। अरे उठ ना रे, अतना चिल्लात हों, समझ नी आत तोला? का हो गे जी, एकदम चिल्लात हस? तो समझ नी आत रे जगबगही, बड़का दाई इतना भड़के, इतना भड़के हे, इतना बखानत पूछ झन। अई, त हमन ला काबर बखानही वो? हमन तो अभी एक बने सूत के उठत हन। खेती किसानी के दिन ह आ गे रे, अतना बेर ले सुतबे त तोर आरती उतारही। वो आते होही, हमर मन के खर्री नीची, चल भाग ए मेर ले, खेत डहर रेंगबो। अई, एकदम भड़क गे जी। चल त खेते डहर रहिबो, आज दिन भर भले भूखे लांघन उही डहर परे रहिबो, चल। जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो ला यही मेर समाप्त करथन। वीडियो हा अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू।